हूँ कोनी कहां साहब कि थे मने वोट दे, आपना ज्यां ठीक लागे आप करें, पर जको कोई भी म्हारो भाई आप सबां रे बीच में ना आवे, थे उन्होंने ऊंचा उठे पूछ्या जरूर कि म्हारा जको टाबर है, इयां ना शिक्षा थे कदे देसो, ए म्हारा जको मोटियार है, इयां ना रोजगार कदे देसो, म्हारा जको बड़ा बुजुर्ग है, इयां ना थे स्वास्थ्य संबंधी सेवाएं कदे देसो, थे म्हाना बिजली कदे देसो, म्हाना थे ए रोड़ा कदे देसो, थे म्हाना पाणी कदे देसो? ए पूछणो थारो हक है कोनी है? और आज में आज तक कदे पूछ्यो है तो थे बताओ। कोई ऊंचो उठे कोनी पूछे। कहीं को पूछ्यो नहीं। नी पूछां जदे अपनी स्थिति ए है, अगर आज भी नी पूछो तो स्थितियां और दिन ब दिन माड़ी होती जा है। और उवे रा कसूरवार बीजा कोई नी, आपे खुद हुसां। और पछे आपे भलाई 4 साल जको राज मीना उसे उकने भलाई पाणी पी पी गाळा काढ दिया, उवे रे कोई फर्क कोनी पड़णो भैया, कोई फर्क कोनी पड़णो। लारे रहण वाला रे है। आप तो लांघा था डोकरा, था देता लांघा भाई, हाँ कोनी। आज रे तारीख रे मीना ए जो स्कूलां है, ई रे मीना ग्रामीण परिवेश रो अपनो जको भाई है, उवे रा टाबर ही पढ़े। आज जितना भी तमाम नेता है, मने बात नहीं करनी चाहिए, पर सब नेता रा टाबर पढ़े बाहर। गवर्नमेंट स्कूल में कोई कोनी पढ़े। म्हारे फादर टीचर लागोड़ा था, जदे म्हाना पढ़णो पड़्यो। गवर्नमेंट स्कूल में मने पढ़णो पड़्यो। बाकी खपते कोशिश तो कुल ही बाहर ही जो है, बाहर है कोनी वैसे। हूँ थाने केरो ही नाम कोनी लिया, हाँ आगे केरो ही नाम नहीं लिया। हाँ खुद रे माथे सवाल छोड़े जाऊं तो थे खुद रात रे सुवो हुए पहले आधो घंटो हिये माथे हाथ राख्या और थे विचार करया कि कुण कुण केत केत पढ़े पड़े। और जदे ओ सारा ओ थे तो थारा टाबर ए तो क्या? थारा टाबरां रो भविष्य केरे हाथ में? थारे हाथ में, मनखां रे हाथ में? थारे आपरे हाथ में है। तो थारे टाबरां रे भविष्य रे वास्ते थे ऊंचा नहीं उठसो तो केरे वास्ते? आपे आज सभा भवन बणासां, हॉल बणासां, हवाले चुणासां, जे पूत कपूत हुओ तो केरे भेळो करसो साहब? और जे पढ़ायो, जे अफसर बणायो, तो झूंपड़ो ही महल जेड़ो उसेरो। जको कोई आ है वो थाना हाथ जोड़े निमे निमे चार कोई खमागणे करसे। जे थारो टाबर सपूत हो, तो टाबरां ना सपूत कर बणाना है का कपूत करना है? सपूत करना है। सपूत करना है, तो मेहनत कराओ, पढ़ाओ, मूलभूत सुविधा दिलाओ उवाना, जिका री जरूरत है। मैं कोई भी या वाली बीजी बातां करण कोनी आयो। हूँ तो यही अर्ज करण आयो हाँ कि थे सब ऊंचा उठो और खुद रे पगा बात करो। और खुद रे पगा जे आज बात नहीं करी तो 5 साल पाछो कोई सारण कोनी आवे भैया। 5 साल री लड़ाई है। मिना देखो थारे बीच में ना 50 साल रहणो है, पूरी उम्र ये थी काटनी। कई सारा लोग कह पड़े जोधपुर जाओ बा, मैं को, आहा, आधी रोटी में दाल नहीं लेनी। हूँ तो मैं को साहब इयां रे बीच में ना रही, जेड़ी उसे मेहनत करीस, प्रयास करीस, जेड़ी उसे मैम जेड़ी हाथ में ना हुई ओड़ी बेगार काटीस, बीजी चीजां जनता रे आप। और ज्यां जनता तेवड़ से, जको जनता केसे, जको जनता जनार्दन रो आदेश उसे मैं सहर्ष स्वीकार करे, उरी पालना करसे। बीजी कोई या वाली बात कोनी है। मूलभूत सुविधा म्हाना कदे देसो, ये री बात आप सबां ना ऊंचा उठे बात करनी पड़े। नेता जितना भी है, मैं उनरा कुखाण कोनी करूं, केरो ही कोनी करूं। पर म्हाना विशेषकर, क्योंकि हूँ भी साहब उवे बिरादरी रो हाँ, म्हारा सब बिरादरी वाला भाई है। मैं सब चाहूँ कि सब सुतोड़ा है। कोई ऊंचो नहीं उठे, ऊंचो क्या उठो साहब, सुता रहो, सोरा बैठा हो। 70 साल में कई करूँ, हमें कई करूँ से। मन रे मीना, लोगां बीच में ना साहब गयो नेड़ा। जदे सबां ने पूछूं मैं, साहब, ए स्थिति, साहब, इतना साल में कोनी वो, हमें की बदलसे? उवारे माइंड रे मीना ए सेट करे रो कि साहब, ए चीजां एड़े एड़े ही रहे। ऐसा बदलाव तो हो ही कोन सके, परिवर्तन तो आ ही कोन सके। अरे साहब, आप थोड़ा सा ये हम बाहर निकलो, बाकी वाली जगह जाओ, बाकी वाला जिला देखो, केत रा केत पुगा बा, हर तरीके में, इंडस्ट्रियल तरीके में ना, एजुकेशन तरीके में ना, हॉस्पिटल एंड बाकी जो हेल्थ सिस्टम रे हिसाब में ना, हर तरीके में आगे जद बढ़ सकिया, तो आपे क्या नहीं? जिका कोडे माइनिंग रे मीना, सोलर रे मीना, पेट्रोकेमिकल रे मीना, और तमाम वो सारा मिनरल्स रे, जिके रे कोडे इतो मोटो भंडार है। काले हूँ खेजड़ली गयो, जदे मैं ओ देख बा बैठा हुआ ना, मैं कह्यो कि आपे इयां सबां रो इतो 40 से 45 करोड़ रुपया रोज रा आपे सरकार ना दिया, बदले में आपने मिले की? बदला में हरी रो नाम। हाँ। कई नहीं। तो साहब, ये रो कसूरवार कुण, ये रो जिम्मेदार कुण? जिम्मेदार आपे खुद। जको ऊंचा उठे कदे बात कोन करां। साहब आ जदे साहब, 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 पग थापे, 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 थापे बेसाणा और साहब पाछा ऊंचा उठे झाटके। तो साहब, आखिर ए दिन कद तक जो हो? खुद रे वास्ते आज नी उठसो तो कदे उठसो? और खुद रे वास्ते, विशेषकर ये आवण वाली भविष्य री पीढ़ी रे वास्ते ऊंचा उठे बात करो। जको आपरे बीच में ना आए, चाहे हूँ ही पाछो आऊं, तो मने ही कहा कि भैया पहल माना ए चीजां बताओ और पछे आगे री बात करो, पछे अगली बात। एक रिपोर्ट कार्ड मांगो कि साहब काम कांकर करो, विजन बताओ। या कोनी कि साहब आया न हाँ सा दीना, अच्छा वो हरी ना। हूँ बॉर्डर माथे जद गयो, मैं साहब अजा तो कोई आयो कोनी आयो। साहब हांकारा तो के कुल ही भरे जाए, पाछा कोई संभाड़ा ही कोई। अरे तो साहब पाछा क्यां कोनी वे? थे जे खरी पक्की करो, थे जे ऊंचा उठे को, तो हिम्मत पड़े कि थां बीच में ना पाछा नी आए। थे खरी पक्की करो, आप खुद रे वास्ते करो, बाकी चीजां होता रहे, करता रहे, स्थितियां बनती रहे, परिस्थितियां बनती रहे, पर खुद रे वास्ते बात करनी आप खुद ने ही पड़ रहे। मैं आकला करे सका, मैं थाना आए के सका, कई सारा लोग है जको काबरता यूज है कि साहब यां सूतोड़ा ना क्यां जगाओ, यां माथे क्यां पाणी रा छींटा नाखो, सूता रहण दो। फिर मैं उवां ना कह्यो कि साहब है अपना आप रा मन, यां रे वास्ते आपे नी बोलसा तो बोलसे कुण? तो आप सबां ना भलाण देण आयो हां, पीला चावल देण आयो हां कि आप ऊंचा उठो, यां टाबरां रे वास्ते सोचो, खुद रे वास्ते सोचो, और जे खुद रे वास्ते नी सोच सको तो पाछा सो जाया, हमें थाना बीजी कोई जगह कोई नी आला। आप सबां रो बहुत बहुत धन्यवाद।